हमार लड़का बड़ा। ये लोग तहरा के हमरा से अलग करे के चाहतड़न। ऐसन कैसे हो सकेला? हमार कलेजा के टुकड़ा के केहू हमरा से अलग ना कर सकेला। चंदा, तू जाके उनका के खाना दे दा, हम लड़का संभाल देता नहीं। बस ई सुते ही वाला बा। हम आवतनी, रहुआ चली।